यल जिल्ला दुने लाःगु ज्यापुतय्गु मौलिक कथंया बस्ती खः ख्वना। सांस्कृतिक व ऐतिहासिक रूपं महत्त्वपूर्णगु ख्वनायात इतिहासय् जितापुर धकाः न्ह्यथनातःगु दु। ख्वनाया क्वय्लाछि सिकाले माजु व ख्वनाबासी नाप सांस्कृतिक रूपं नं स्वापू दुगु देगः थें च्वंक दय्कातःगु पुरयात आः तक नं जितापुर धायेगु याना वयाच्वंगु दु। थ्यंमथ्यं 5000म्ह ज्यापु समुदायया लागा ख्वनाया च्वय्लाछि सिकाले माजुया आकर्षक देगः दय्कातःगु दु। सिकाली माजुयात रुद्रायणी देगः नं धायेगु याना वयाच्वंगु दु। सिकाली द्यः नाप स्वापू दुगु सिकाली प्याखं व जात्रा मोहनीबलय् क्यनीगु चलन दु। मोहनी नखःया इलय् सिकाली माजुया जात्रा व प्याखं ल्हुइगु जुयाः ख्वनाबासीतय्सं मोहनी नखः धकाः हनाच्वंगु खने मदु। उकिं हे जुइमाः ख्वनाय् मोहनी नखः मदु धकाः तकं धायेगु याना वयाच्वंगु दु। ख्वनाया विषयसं अध्ययन यायेगु झ्वलय् आः तक नं ख्वनाय् खा लहीगु यानाच्वंगु खने मदु। उलि जक मखु, ख्वनाय् खा व खाया खँय् चले मजू धकाः धाइ। ख्वनाय् वन धाःसा छिं छेँख्वाः पतिकं हे हेँ लहिनातःगु खनी, लँय् लँय् हे हेँत जुयाच्वंगु खनी। अथे हे ख्वनाय् लाभा नं नये मज्यू धाइगु चलन दु। ख्वनाय् खाखेँ खा व लाभायात छगू कथं प्रतिबन्ध तयातःगु दु। अथे प्रतिबन्ध तयातःगुया मू हुनि धइगु अनया गुप्तगु द्यः कथं श्रीखण्ड खड्ग भगवान द्यः दुगुलिं खः। श्रीखण्ड खड्ग भगवानया ब्यागलं कथंया देगः मदु, अय्नं तसकं महत्त्व बियातःगु धाःसा खने दु। उम्ह द्यः नाप स्वापू दुगु खँ पुजारी भाइ डंगोलं थुकथं कनादिल। न्हापाया सतीद्वः पालय् धनका ख्वाः यय्कातःगु दु। न्हापा धनका। धनका ख्वाः यय्कूबलय् यन यन नं घनश्याम जुयाः लवायो नाथादा बारी अय्याता छ्यंबलय् बासना फय् बिया वइत वांज्याः वं। थ्व न्हापा सतीलय् वांज्याःलय् ओहो थ्व धन मखु धकाः वांस्याः वं लबुबय् बाली गुण दक्व लाः वं। अले बासना फय् मफयाः आफै वयाः झी बालयात वालय् यचुनाच्वं। उकिं थ्व खनेदय्‌क जिगु थ्व जिं थ्व बासना फय् नये मज्यू। पितृलोकं नये नं मज्यू धकाः यानातःगु। सतीद्वः पालय्। खा नं भगवानया लागि, भगवानं खा मनःया लागि भगवान खा नं मज्यू। खा छेँय् नं छुं हे मज्यू। उगु हे कथं ख्वनाया अध्ययन यायेगु झ्वलय् न्हापा ख्वना पश्चिमपाखे कुदेश दुगु खः धाइ। कुदेश दुगु लागाय् आः तक नं कुदेश हिति, चिबाहा, जन्मद्वार दु। उलि जक मखु, ख्वना बस्ती विस्तार जुइ न्ह्यः हे कुदेशय् बस्ती जूगु खः धकाः नं धायेगु याना वयाच्वंगु खने दु। थनयु ऐतिहासिक पक्ष धायेगु खःसा, सुरुली ला थनयु बस्ती येँ लगमः जूगु खः। अनं लिपा कालखण्डय् मतलब चाहिँ लगमः जुयाः अनं लिपा थ्व थन चाहिँ कुदेश धयु थाय्, किराँतकालय् कुदेश धयु थन क्वय् छगू फाँ दु, अन सुरु जुल। अनं लिपा चाहिँ करिब करिब नरेन्द्र देवया पालय् धायेबलय् करिब करिब 1000-1100 वर्ष न्ह्यः चाहिँ थ्व थासय् गु झी च्वनाच्वनागु खः, थुगु थासय् चाहिँ थ्व ख्वनायु बस्ती सुरु जूगु खः। थ्व चाहिँ बस्तीयु बारे झीसं प्रष्ट रूपं धायेगु खःसा छगू चाहिँ वेल म्यानेज, थौंकन्हय् चाहिँ प्लानिङ सिस्टम धाइ नि। व थें थ्व वेल म्यानेजिङ जुइक थ्व बस्ती दय्कातःगु खः। छाय् धायेबलय्, जस्तै छि थन चाःहिल धाःसा थनित गु मतलब चाहिँ वरिपरि चाहिँ गामय् टोलय् चाःहिलिपति छगू रिङ रोड थ्यने तुं दु। अले अन बिचय् निपु लँ वयाच्वंगु दु। झीसं गु झी वयाच्वनागु खः ला, थ्व निपु लँ दु। झन गु थासय् व बिचं निपु लँ क्रस जुयाच्वंगु खः नि। उगु थाय् चाहिँ मतलब मेन लाछि रूपं डेभलप यानातल। आः थ्व लाछि थ्व हे खः जुल। थ्व छगू क्रस थ्व लँ, अले थ्व लँ। व लँ करिब करिब गुलि ति पाः धाःसा कि करिब करिब 100-100 मिटरयु फरकं चाहिँ पाका व रिङ रोड नापलायेत उलि 100-100 मिटरयु फरकं व्यवस्थित याना दय्कातःगु। अले चाहिँ थन थाय् थासय् टोल दय्कातःगु दु, त्वाःपट्टि पुखू दय्कातःगु दु। पुखूपट्टि झी नेवाः संस्कृति अनुसार झीत मदय्क मगाःगु चाहिँ छु छु खः? जस्तै सरस्वती, नासःद्यः, गणेश, मखु ला? व थें तुं चाहिँ बुद्ध, आदि झी नेवाः परम्परा चले यायेत मदय्क मगाःपिं द्यःपिं नं थाय् थासय् चाहिँ तयातःगु दु धाःसा थाय् थासय् फल्चा, पुखू हरेक व्यवस्था यानातःगु दु। व फल्चा पुखुली चाहिँ थनया दाफा खलःत जुल, अले भजन खलःत, इपिं चाहिँ भजन यायेगु, दाफा यायेगु व्यवस्था, छगू चाहिँ व्यवस्थित बस्ती दु। अनं लिपा चाहिँ मदय्क मगाः अले गामय् दुहां वयेत चाहिँ झी नेवाःतय् चाहिँ जल घडा धकाः धाइ। सुं नं मनू छेँय् वल धाःसा वइत स्वागत स्वरूप चाहिँ दायाँ बायाँ चाहिँ मतलब गु घडा तयेगु चलन दु नि हला। व थें तुं थन गामय् दुहां वये धुनसाथं अन निगू पुखू दय्कातःगु दु। अकिं चाहिँ शुभ साइतिया संकेत यानातःगु दु धाःसा थन पिहां वनीबलय् नं अन फंगा धकाः दय्कातःगु दु। अकिं चाहिँ नेवाः छगू व्यवस्थित बस्ती खः धइगु मतलब सूचित यानाच्वंगु दु धाःसा नेवाः परम्परा चले यायेत गुलिखे खँत माःगु खः, व फुक्कं सुसम्पन्न जुयाः उकी जक मखु, थन च्वंपिं मनूतय्त मदय्क मगाः हरेक छेँनिसें कयाः नेवाः छेँ गय् जुइ धइगु हिसाबं व टोल व फुक्कं चाहिँ समानुपातिक व समान ढंगं चाहिँ व्यवस्थित यानातःगु जुयाः थ्वइत चाहिँ झीसं व्यवस्थित बस्ती धकाः थुइका काये फय्केमाः। न्हापांनिसें तसकं व्यवस्थित बसोबास जुयाच्वंगु चाकहिक लँ, दथुइ दथुइ ततःबालागु लँ, त्वाःत्वालय् खालिगु थाय्, थाय् थाय् पतिकं पुखू नापं झ्वःझ्वःलकं छेँ दनातःगु हुनिं न्हापा मल्लकालय् थौंकन्हय् आवास क्षेत्र अर्थात् बसोबासया निंतिं व्यवस्थित थाय् दय्केगु थें तुं ख्वनाय् यानातःगु खने दु धकाः दाबी मनूतय्सं याना वयाच्वंगु दु। थःगु व्यवस्थित शहर जक मखु, न्हापांनिसें सहकारी कथं, मंकाः कथं भावना ब्वलंकाः ज्या याना वयाच्वंगु शहर धइगु हे ख्वना शहर खः। न्हापा न्हापा चिकं पिकाइपिं मनूतय्गु बस्ती कथं म्हस्यूगु ख्वना शहरय् मल्लकालंनिसें हे सामूहिक कथं भावना ब्वलंकाः थौंकन्हय् सहकारी सञ्चालन यायेगु थें हे चिकं पिकायेगु प्यंगू साः सञ्चालन याना वयाच्वंगु जुयाच्वन। आः वयाः धाःसा व साः संकटय् लाना वनाच्वंगु अवस्था दु। 5 दँनिसें 10 दँया दुने ख्वनाय् दुगु न्ह्यब्व साः, गाबु साः, थलाछि साः व कुरु साः आः सञ्चालन याये मफयाच्वंगु अवस्था दु। उलि जक मखु, गुलिं गुलिं चिकं पिकायेगु साः ला तसकं नाजुक अवस्थाय् भग्नावशेष तक जक ल्यं दनिगु अवस्था दु। न्हापा पुलां साः पिउगु दु। व साँझ हे खः खला। लिपा लिपा थसी इगलं पा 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 वइपा, वइपा, वइरुंगा, वइपा, वइरुंगा, वइपा अज्या वइ। मेपिन्थाय् चिकं ज्वनावनी, अले हिला हइ। महाजन महाजन त हे तिनि लाः लाः चिकं अले डंक डंक बिल। अले व हे चिकं ताकिना जुल, ध्यबा जक मंचाय्के च्वल, साः पिउगु माः हे मखुत का, दय् गाः जुल। खुल्ला बजार नाप धेंधेंबल्ला याना वने मफयाः चिकं पिकायेगु मंकाःगु उगु साः सञ्चालन याये मफया वयाच्वंगु खने दु ख्वनाय्। स्थानीय मनूतय्सं ब्यागलं ब्यागलं कथं ख्वनाय् छ्यलाबुला हयाच्वंगु सामान तयाः छगू स्थानीय लेभलं हे म्युजियम नं दय्कातःगु खने दु। ख्वनाया सिकाली माजुया देगः दुगु लागा च्वय् लाछि अले अन लिक्कसं देय् पुखुली सापारुया कन्हय् खुन्हु च्वलेचा क्वफानाः अजू चायापुगु जात्रा याइगु चलन नं अन दु। ख्वनाय् सिकाली ख्यः चिख्वना दुसा ख्वनाबासीत अझ नं बुँज्या यानाः जक नयाच्वंगु खने दु।